तू के मुंह बना रही है गुब्बारा की ढाल? चढ़ा दे तेल है, देख के तमाशे कर रही सै। अरे यो काला चुंदड़ा, तन्ने न्यू बेरा था अक तेल चढ़ाणा सै आज। तेई तेलण तेल चपकी रे, ल्याऊं सा तेल चढ़ावै दियड़ माई। खड़्या हो ले देवर, चाल भीतर नहा ले, आड़े बैठा रहेगा के? यार, कित नुहावैगी बेबे, बाथरूम में बाल्टी धर दे ताते पाणी की, अर उसमें नहाया जागा। बाथरूम में तो पाणी धर दूंगी, जाके लत्ते काढ ल्यावैगा इतने अपणे। सुणा है के सारा ने? सुणा है? चाल, वो सत्यवान की बहू दुकान खोल रही है, फेर उसने जाणा कित बाहर, वो सूट साट देखण की कहती, आजा। हो लिया होगा बाणा। ना, एक बार गीत तो गाणे तो ना होगा थोड़ा। इतना और हो गया, आ जाएगी। आज। बाबू, बहुत कुछ रे काम क्यों करा करे? बस ये तो बाबू पूरा करा दे रे कम से कम। कोई बात ना, नहा लियो थम। भाभी, क्यों नाराज हो रही, न्यू बता दे एक बार। के कही एक बार, कही एक बार भाभी। अच्छा, ठीक सै, सॉरी। यार, क्यों नाराज हो रही, न्यू बता दे। नाराज भी कोनी होऊं के? क्यूकर मन मान गया तेरा ब्याह करण नै? मैं ना दिखती तन्ने? यार, दिखण तो मन्ने सब कुछ दिखै है, पर माँ बाबू ने कौन बतावै ये बात है? Our new थोड़ा है अक ब्याह करया पाछै तन्ने भूल जाऊं, प्यार तो मैं तेरे ते करूँ हूँ। ये सब ड्रामे सैं। ब्याह के बाद ना मन्ने तो अच्छे अच्छे बदलते देखे हैं, फिर तेरा तो सौदा ए के सै। चल ठीक सै, मेरे ड्रामे, यो तेरा मन का वहम सै अक मैं बदल जाऊंगा। समझ ना पाई तो मन्ने इब ते। समझ तो तू कोन पाया। अरे मैं ठीक समझण लाग रहा हूँ यार, तू भूंडा मुंह ना करे। अच्छा, तेरे भाई के होंदे होंदे मन्ने तेरे ते प्यार करा, क्यों? तो फिर मैं भी तो तेरे ते प्यार करूँ हूँ, मन्ने तो छोड़ दी। जब प्यार करदा ना तो माँ बाबू आगे लड़ै रे, अक मैं कोन करवाऊँ ब्याह। यार न्यू थोड़ा ठीक कोन लागै, गांव समाज के कहवैगा? मन्ने कोन बेरा, घर के तो क्यूकर भी करके नाट दे। यार ना, मैं ना देख सकती तन्ने दूसरी गेला। यार इब ना हो ना यो काम है, सारी तैयारी हो रही है, एक दिन नाटांगे ना तो थू थू होगी। अच्छा, तन्ने लोगां की दिखगी, तन्ने मैं ना दिखदी। यार कितने मैं कित जाऊंगी बे? किते कोन जावै तू, तू आड़े दिल में है, आड़े दिल में रहेगी, या जगह कोई ना ले सकता। रुक जा, थोड़े दिन की बात सै, जवान लाग रही है ना, न्यू देखूंगी उसने कित रखगा और मन्ने कित रखगा, टाइम बतावैगा। यो तेरे दिमाग का वहम है और मैं काढ ना सकता। हाँ, पर मैं मेरे बारे में जाणू हूँ कि मेरा प्यार कितना सच्चा है। कोई ना, या भी देख लूंगी, हाँ, कितना प्यार करा है। तो देख लिए ना, सारा सिस्टम आगे आ जाएगा। अच्छा, न्यू सुन, छोड़िए ना मन्ने। पागल है के यार तू, बार बार मैं ये बात ना कहवै, मन्ने दुखी ना करे ये बात कह के। कोना करती दुखी, तन्ने लागे के मैं तन्ने दुखी कर सकूं? हाँ तो ठीक सै, तो फिर ये मैं नहा लूँ, माँ बाबू आ जाएंगे। मैं नहाऊं? चल। बेरा नहीं वो कितना टाइम लगा। सुणै सै के? के हो गया? तैयार कोनी होई तू इब ती? क्या खातर है? बरात में चलना सै, क्यों लेट करवाण लाग रही सै? तन्ने बेरा कोनी क्या खातर है? थारा दिमाग घूम रहा है के? बहू ए तो लेके आणी है, तो थम ल्याइयो जाकर ने। मैं के करूंगी उड़े? अरे माड़ा मोटा तेरा रंग चा सै कोनी, हैं? के करया करूं तो किसे ने जाण की जरूरत है कोनी। एकला ल्यावैगा अमित जाके ने, हम भी जाण लाग रहे हाँ, शरमा ले माड़ी मोटी। तो लोगां का तो काम होया करे जाणा बरात बरूत में, लुगाई के करेंगी उड़े? अर आजकल सब के जां सै, अर किसी की तो लुगाई जाण नै तैयार हो जा, तैयार हो जा, छोड़ जा है। अर तू देख किसी सै, तन्ने कहण लाग रहा, जीभ भी कोनी आगे नै सरकदी, के मन मारी है भाई तेरे? मन में जी आ रही है, छोटी बात आप भी सोच के देख लो, माँ एकली रह जाएगी घर में। अर तन्ने बेरा है, ये बुआ बाहर आ रही है, ये किमे हाथ ना लगावे। तू घणी बड्डी दादी बणन नै रहण दे, जो कहण लाग रहा हूँ ना, वो सुण ले। तैयार हो ले, बोल बाली लेट ना करवावे, समझ में आई बात है? बाबू आज सवा तन्ने बेरा है, काम काम पे तन्ने भी गाल बका अर मन्ने भी, और ऊपर ते ड्राइवर काल पाड़े। गालें सुण लूंगी बाबू की, घर का काम करना है, तन्ने बेरा है, एक महीना पाछे ते निपटूंगी फिर मैं। सारे काम सही हो जाएंगे, समझ में आई? देख सै ड्राइवर भी कां कां कर रहे हैं, लेट होण लाग रहे बेचारे, तन्ने बेरा फिर सारा डटे नहीं। क्यों लेट करन लाग रहे सो? अगले बाट देखण लाग रहे हैं। ल्या बहू ने, थारे तक आ जाओ रहा है ल्याण का। करवा ले, संगवा ले काम, ना चलती तो। बेरा नहीं भाई, किसा दिमाग सै। गोर गड़ी भाई, गोर गड़ी, सासू छोटी बहू बड़ी। के सासू तू चटके मटके, के मटकावे चुंडारी बैल। ये मेरे तो पहले ही उतरी आई। लोटा धर ले काकी। फिर तू धर दे बेबे, मैं के करूंगी? तार के लाया हूँ माँ, मेरी बहू ने। अच्छा रे, ठीक सै। ओहो, देखा इन बहू आला, बोलण का ही कोई बेरा ना है, के कहूँ, के नहीं। और के कहूँ भाई, बहू तो सही मेरी। देख लियो। कोई बात ना, बस है, तेरे भी दिन थे। ये करने हैं काम, आप बड़ा चलो। सामान लेके, सामान हाँ, चल। आ जा। अपना ये काम कर। पीण ना दिए देवर। और पीण देना? ना, दे, ओ पीगी इतने आड़। बस? बस। पिए गई तो बस के। चल, थोड़ा सा तो गल गया था भाई। आ जाओ भीतर। 16 पैर टेकी बैठी भीतर। आ जा। 16 तो। आराम तै आइए। के बात देवर, इसी ढाल कर रहा, जणू तो बेरा ना के देख लिया। के बात है, वा कित गई है? देख ले, न्यू बेरा था कंगना खुलवाओगी। उषा ए। हो गए ये माँ सारे काम? हां भाई हो गए। वो खिलाण वाली तो भीतर बड़गी। बोलो ना भाई, अगर भाभी ने इसका भी संगारे कोनी हुआ। थोड़ा सा के। बता, भूखी भाणी लतड़्यां में हो रही दुखी। आगन हो गया, सरक लिया, करवा लिया कर काम ही। काम लाग रही थी, और ना करूँ के? ये करे थी भाई, गेट बंद करके बता के नोटां की माला बना के लाई रही। और भाभी थोड़ी है के इसकी? देख ले। तेरे के पेट पर रही है। न्यू ताने मारै सै भाई। देख बैठना, न्यू घूम जा। देख। और तेरा भला हो जा। कसूर आवे नहीं तो बेरा ही नहीं भाई। हाँ, मैं रोज ये काम करना। ये खोल दे। रोज ना रहने दे, तू आज चेक करवा ले। खुलवा दो इसने। कांगणा भाभी खुलाया करे, अक माँ खुलाओगी कांगणे? कह दे उनको, बेबे खोल दे गांठ। सारा कुणबा जोर पड़ रहा है भाई, खोल खा ले, ले खोल लूंगा इसने। अरे तेरे पे कोनी खुलवाणा। फिर माँ तमाशा ए बेटी। और तुम यहाँ के करो हो? तेरा काम सै ना वो करवा ले ना। या क्या ना पाड़ लाएगी। इसमें गेर दे बेटी। अरे एक तेरा हाथ की गुट्ठी, ए इसमें गेर दे तू। एक तेरा हाथ की गुट्ठी छोड़ दे इसमें। सात बारी वार के ना, अर जिद गेर दे। सातवीं बार में बेटा तन्ने लेणा है ना, माँ का दूध ले जाओगा। तो लूंगा मैं, कोई दिक्कत नहीं माँ। ढंग तै ढूंढ ले। ले माँ। देख ले, भाभी के नेक होया करे, माँ रांड ने बतानी पड़ रही है ये बात। हमने कौन करवाना माँ की मैं, इन्हें कह दे, के करना हा कने। करना कैसा? खोल दे बेटी इसकी मुट्ठी। वो डीजे ती भेजा कौन के? फिर बाजी जागा, तेरे सिर पर बात है। ले, और तू और बंद कर ले बेटी, छोरा खोल लेगा। ले भाई, दूसरा और ब्याह दिया, ये ने फराम। तन्ने तो आगे जी से, दो दो बहू हो गई है। न्यूए थोड़े जी से आए सै। गंगा जी में जो बो कह रही थी, जब दो दो बहू पाई सै, वो भी पटाखा बरगी। या बात तो सही कहा भाई। अच्छा, सारी बात छोड़, उड़ गई थी, किसे का आदमी लागे मैं। ओहो, भागवान, इसे माणस बोए कोना जामे। हैं? धरती के तख्ते पे इतने शरीफ आदमी, और वो चौधरी, मैं न्यू कहूँ, जाके बहू ने लेके आए लिए, उसके तो हाथ जणू फेविकोल गेल्या जोड़ रखे थे। फिर कह खुले तो कोन्या। कह दियो रे, न्यू कह चौधरी बार बार हाथ ना जोड़ो, न्यू कह बहू नहीं बेटी बना के लेके जाऊं न्यू कह। तू के माना, मन्ने घाट घाली होगी, बतेरी कही, ना मान्या, संस्कार चीज इसी हो है, घणा भला आदमी है भाई। न्यू कहा अगर बेटी ब्याह हो ना, बाप का कालजा एक हाथ खड़ा हो जा सै। अब के बेरा किसे आदमी पाऊंगे, किसा भेदभाव रखेंगे, उन न्यू के बेरा अक बहुत अच्छी ढाल रखेंगे भाई। एक बात बताऊं? हाँ, बोले। ब्याह कर दिया, अर ब्याह टेक्या ना, जिब तो मुंह बण्या था इस उषा का, अर छोरा घर में बहू ले आया, फिर इस बहू का मुंह बेरा कोनी इस तरह के चल रहा है इसका दिमाग में। अरे कोई बात ना, जब के बात होगी, जनानियां की इसी जात होया करे, मैं जाणू सूं किसी हो तम, कोई बात ना, अब सहज सहज कट्ठी रहेंगी, एक दूसरी की गेल्या बोल मिलेगा। ना, के बोल्या तू मेरे पे? मैं न्यू कहूँ, मैं किसी हूँ? मैं न्यू कहूँ, मन्ने बेरा, तू किसी सही, तेरे के सिवा थोड़ी, तू तो बहुत, बहुत भली सै ना, तेरे जितनी अच्छाई इनमें ही पकड़ है, ये काल की, तू तो बहुत, है ना? उसने तो राजी होना चाहिए, अगर मेरा दुरानी आई सै, मेरा काम में हाथ बंटवाओगी, आधा आधा काम हो गया जी, तो पहले एकली ने करना पड़ा करता। अरे तो हो जाएगी राजी, नई नई बहू आया करे, अर तो जेठानियां न्यू हो जाया करे, कदे सासू का इसमें हेज हो जा, इसमें लोभ हो जा, इसने काम ना बतावे, मन्ने बताण लाग जा। ये छोटी छोटी बात सै, इब सहज सहज ये कट्ठी रहेंगी, एक दूसरी की गेल्या बोल मिलेगा, बाहणा की तरियां रहेंगी बावली, तू देखिए। ठीक सै बस, एक बार चाबी भर दो, बंद होण का तो नाम ए ना लेवै। मैं न्यू कहूँ सूं, सासू मैं नहीं, थाम ए सो। माणसां आली बात कर लिया करो, लुगाई आली बातां में ना घुस्या करो। तो तू एक बात बता, आप पे तो मेरे तै किमे बूझण लाग जाए, उसका जवाब भी देण लाग जाऊं, तो मन्ने वो भी भारी पड़ जवाब मांग्या मन्ने, पतरा खोल के न्यू कोनी, सारी ये बात चिट्ठा जा तू मेरे आगे। तू मन्ने तो बोलण कोन्या देती, कदे बोलण दिया हो तो आज बोलण दे। लेणा देणा भी करणा सै। तो और जिसके सूट नहीं पूंचे ना, तड़कै उलाहणा ही कार हो जाए, न्यू कह देंगी बेटा ब्याह लिया और तीळ पराण जोगी कोनी। तो मेरे ती तो भागवान तू बताओगी, ये बात किस ती के देणा है, मन्ने तो बेरा ना जनानी महकमे का। सुण, मन्ने तो सारियां की तो लाडो बांध राखे सै, के बाला, के रोशनी, के वा, के सुदेश, सारियां तड़कै न्यू नी कहवै अक बेबे म्हारे ते मीठा मुंह नी करवाया। हाँ तो ठीक सै, घर भीतर का जो काम सै वो तू देख ले, जिसका जो रह रहा है वो मैं दे आऊंगा। बाकी बाहर का जो खर्चा था, टेंट आले के, डीजे आले के, भाई खाणे आले के, सारे दे दिए हैं, किसे का एक पीला पैसा नहीं पड़ा है। सबके पैसे सुलटा दिए होंगे। कदे तड़कै यो गाल में लिकड़ै है, अक छोरा किसी ऊंची नाड़ बात करे है तो है, तेरे ब्याह में टेंट लगाया था और उसके पैसे भी ना दिए। क्यां तै इतनी चौधरण पाक्या करे तू? पैसा धेली के मामले में थोड़ी घाट बोल्या कर। बावला हूँ के मैं? छोरे ने क्यों कह देगा कोई? मैं किसे की उधारी रखूं सिर पर? आज ती राखी है। ठीक सै बाबा, और जो कोई तेरी जाण पिछाण का रहा था वो बता दिए, उसके डिब्बे बना देंगे। हाँ ठीक सै, एक वो गिरधारी का और उसका जय भगवान का वो जरूर बनाइए, वो दिमाग में तो लिकड़ेंगे ना। माला कितने की घाली थी उनने? माला ठीक ठाक घाल दी, तू इतने चक्कर में क्यों पड़ रही सै? एक बात और सै, वो भाती आए थे ना, वो मन्ने दे के गए थे, थारे मंदिर के और कागड़ झोटे काढ्या करें ना वे, तो उसमें गौशाला में द्यो सो, थम कित द्यो सो, वो मन्ने कोनी बेरा स्याणा देख, वो थमने देखणा सै। कोई बात ना, तू मन्ने ल्या दे दे जो रह रहा है, मैं इब जांता जांता कर आऊंगा यो काम भी। माँ की तीळ आई थी, तो ये बामणी ने द्यूं, किसने द्यूं? इब ये बात मैं बताऊंगा, मन्ने नहीं बेरा भाई, तम किसने दो घर, किसने नहीं। बात सै। बूझ ले किसे बड्डी स्याणी, तो भतेरी गाल में लुगाई सै। मेरे तै बूझे तो, उनते नहीं बूझ सकती। चाले होगे, थारे ती तो बात करना ही पाप सै। ले मैं गौशाला में जा आऊंगा, दे दे मन्ने के देना है। एक बात बताओ। थारी भाभी सीधे मुंह बात ना करया करे के थारे ते भी? क्यां तै, तन्ने के लाग्या? लागे तो इसा ही था, बोले ही कोनी थी ढंग ते। इब देखियो, सारी रस्म भी माँ ने चिल्ला चिल्ला के बुलानी पड़े थी, वा जब करवाई। किमे कोनी, उसकी तबीयत खराब सै ना, सारा काम खुद करे। अच्छा, फिर मेरे गलतफहमी हो रही होगी कुछ। तन्ने ऊँ ही दिख्या बस। बाकी भाई साहब भी भोले हैं, ओढ़ण पहरण ते बोलण चालण ते बेरा लाग जाए। हाँ, या बात तन्ने सही पकड़ी है। मेरा भाई भोला है, उसने ज्ञान कोनी इतना। देख्या कोनी तन्ने, बरात में कुकर जा रहा था, बिना नहाए धोए भाज लिया था नुए। जब ये तो कहूँ, भोले से ही लागे। और के? पर सुन, तू ना इन बातें घणी भड़क ना लेवे। इब आई आई है नई नई, तो सोचा ना घणी। सारा परिवार मेरा सही है। हाँ भाभी। मैं न्यू कहूँ एक बार डॉक्टर के लेके चलना है, पेट में दर्द उठ रहा है कते। भाई कोनी, भाई ले जा यार। थमने अच्छा भला बेरा, वो जावे है के किते? तो जीजी, के बात होगी एकदम? बेरा कोनी, के हो गया मेरा तो। उठ ले। चल भाभी, बैठ जा इतना। सविता, तू आराम कर ले इतना। जूत्यां ने बाद में पहर लिए। अर तू तो न्यू कह था घर के की मजबूरी में ब्याह करूँ हूँ, फिर वो के था, हाथ पकड़ के बैठे ओड़े उसका। अरे मन्ने कुण पकड़ रखा था हाथ, वो अपना आप पकड़ रही थी, फिर छुटाया नहीं मन्ने। मन्ने देख के ने? तन्ने देख के नहीं यार, मैं तो भी लिकड़न हो रहा था, बहाना टोहूं था कोई ना कोई, ठीक सै तू आगी, लिकाड़ ले मन्ने। न्यू बहाने मिल जाया करे के? तो यार तू मान भी जा ना, तो क्यों शक करण लाग रही मेरे पे? मैं ना करदा उससे प्यार, तेरे तो पता ही थी ना। वो तो दिखण लाग रहा था, गाड़ी में तै उतरा जुकर, हाथ पकड़ के उतरा था। तो यार वो फिर के सोचेगी, उसका आगे दिखावा करना पड़ा। अच्छा, तन्ने उसके बारे में देख ली, मेरे बारे में ना सोचदा तू, अक मैं के सोचूं हूँ? अरे झूठे दिखावे हैं और कुछ कोनी। फिर जरूरी है के झूठे दिखावे करने? किसने कही थी? यार कही किसे ने कोनी, तू मान जा ना, समझ जा ना, जी दुखी करे मेरा। सही कह है, मेरा तो जी राजी हो रहा है तन्ने दूसरी गेल देख कर। यार तू रुक जा, बकवास ना करे। रुक रही हूँ। पेट में दर्द हो रहा तेरे? किम्मे कोनी हो रहा मेरा, कित्ते गोली कोन लागदी, पेट में दर्द हो रहा सै, तन्ने ओड़ा छोड़ दूं, ओड़ा कोन जाना है, चुप चुप वाला आड़ा सो जा। हाँ तो कोन जांदा मैं, ओड़ा जाऊं भी कोनी, आड़े सोणा हुआ ना। नू बता, रोटी खाई के तन्ने? किम्मे कोन खा रहा, खुआ दे अपने हाथां तै यार। चल ठीक है, तू बैठ, मैं रोटी लेके आऊँ। ठीक है तो। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। के बात है, अमित ना उठ्या? वे तो रात ने जीजी ने लेके चले गए थे हॉस्पिटल में, थमने ना बेरा, जीजी के पेट में दर्द हो गया था घणा। ना बेटी, मन्ने तो कोनी बेरा, सारा दिन की हारी थकी थी, पड़ती ए नींद आगी। हाँ बेटी, याद आई, उसका पथरी का दर्द उठ ज्या सै कई बार, जिब लेके जाणी पड़ ज्या सै। अच्छा, जब ए तो मुंह तो उनका कती ए उतर रहा था और घणी दुखी हो रही थी दर्द के मारे, तो फिर वे रात ने लेके चले गए थे। अर माँ, मन्ने तो नू सोची कि इब लगा लिए होंगे, पर आए ना है के वे। अमित। हाँ माँ। दवा ल्याए जीजी ने दवाई? हाँ, दवा ल्याया दवाई तो मैं। तो किस टाइम आए थम? रात ने आ लिया था मैं तो। रात ने आ लिया था? फिर हरीश कित जा रहा था, वो ना दुआ के ल्या सका था? माँ, उसने टाइम तो कोनी, पाणी लाण लाग रहा खेत में। फिर भाई, जब वो खेत में जा रहा था और तै दवाई दुआ ल्या, तो तेरे कमरे में तो आके सो सका था तै। माँ, हार रहा था मैं, और फिर भाभी की आसंग भी ना हुई थी, तो मैं गोली दवाई दी, नींद आ गई थी मन्ने उड़े। ठीक सै बस। वो रोटी घाल देना, फिर मैं जाऊंगा। के माँ, तू भी उल्टी उल्टी बातें लेके पड़ जाए। उल्टी बात सही है। अरे, या कल की आई होड़ी, के सोचेगी? अरे, इसका आगे गया था मैं, पेट में दर्द हो रहा था भाभी का, खुद बुला के ले गई थी। हाँ तो ठीक सै, घणा बातां ना मारे, जाणू तेरी आदत ने। ठीक सै। खा ले टिकड़े। बेरा कोनी के चाल रहा है इसके दिमाग में। इसका सच्ची पेट में दर्द हो रहा है, अक या बहाने भर रही सै? लाई तय करेगा इसका पर्दाफाश, म्हारे बस की बात ना सै। सारा दिन निंग्या जा है। यार खा के हट्या था। ले पी ले इब। पी ले कुछ कोई भी। फिर रिंगी है, कती भी कोन धरूं। के करे है? करणा के है, देखिए कोड पर का रिंगण लाग रहा है, पाणी टेक्या पींदा भी कोनी इसने। यो तो जको ही है ना, तड़के सांग डडाण पर लाग रहा है। गौशाला में छोड़ गया हूँ, इन्हें कटवाए पर्ची। सही कह है, वा दूध ते भी नाटगी, के करोगे इसका? सुन, न्यू कहूँ था, इन्हें तो छोड़, कोई ना पीओगे। पीण। अरे, मन पे तो बात करनी थी यार। के बात करनी है? अरे तो फिर आज बता दूंगा। बता दे आड़े। माड़ा मोटा माणस का ही पूछ लिया कर हाल चाल है, हैं? तन्ने फुर्सत ही कोन लाग गए। हाल चाल ना के तेरा हाड़ भांगा हो रहा सै, ठीक ठाक सै? वो सारी हाण उल्टी बतला करे, कुआं दो प्यार के बोल बोल लिया करे, हैं? कोनी आंदी बात करनी प्यार ते। हाँ, प्यार बढ़ गया चूल्हा में, एक काम ना कौन फूकेगा? न्यू चलता रहा, काम तो सारी उम्र चाल लगा ले, थोड़े पाँ दाब दे। बोच दे थोड़े पाँ, क्यों खामखा माड़ी आड़ी लखावे है? मेरे दुख में कित जाऊं हूँ? वो तेरा भला। तेरा तो इतना भी सुख कोनी, अकेला जाके दवाई के दवा लिया। अरे ले चाल लूंगा श्याणी, तू टाइम तो कोन देवे। मर जाऊं ना, उस टाइम ले जाइए, इब ना ले जाइए। ठीक ठाक रह जा सै तू, तन्ने तो कदे बोल लूं। ठीक है। उसे दिन तेरा 70 बीमारी गिणवा देगी। तन्ने तो कदे बैठ के नू कोन पूछनी अक भागवान तू ठीक सै, बीमार सै, किमे खावे के पीवे सै? ई पूछण लाग रहा रे। हैं? ई बता दी तने के परेशानी है? ईब तने टाइम लग गया होगा जब पूछे है। तो फिर टाइम लगा जिबे तो पूछूंगा। के बात है? छोड़ दूं के? तेरी लुगाई खातर तेरे धोरै 2 मिनट का भी टाइम कोनी। अक उन्ने सुख दुख की बतला ले उससे बैठ के ने। मेरे तो घणा ए सै, पर तेरी नीत में फर्क आ रहा है। तन्ने तो दुश्मन दिखाई दूं मैं। के कहना चाहवे? माथे बतलाओ कदे? नहीं, के कहना चाहवे? मैं तन्ने पूछूं, सोला माथे बतलाओ कदे? मैं तो आराम से बतलाण लग घणा ना टाडे। ठीक सै, मैं ना बैठी तेरे धोरै, मेरे बहुत काम सै, फालतू टाइम ना मेरे धोरै। जब ढंग ते बैठना तो बैठ जा, और ना मैं चलती बनूं आड़े ते। टाइम तो सही कोनी मेरे खातर तेरे धोरै। जिसा टाइम तेरे धोरै है ना, इसा टाइम मेरे धोरै सै। मन्ने शौक कोनी फालतू बतलाण का। अरे आदमी सूं तेरा, मेरे ब्याही आ रही सै, तू नहीं सुनेगी तो और कौन सुनेगा मेरी? मेरा बस का कोनी सुणना साणना, और बतेरे हैं घर में, उनका सुणा दिया कर। ले वो तेरा जो कोई फेर बोल पड़ा, जाऊं सूं। मैं जो बात कहना चाहूँ वो समझ जा। के समझूं? के समझनी बता? मैं तो थोड़ा आराम कर ले, ठीक है, दोपहर दोपहर क्यों खाम काम धंधे नहीं होंदे रहेंगे। बैठ जा, मैंने कहना मेरा भड़कवा लाग रही है, थोड़े पां दाब दे, हैं? सल्फास की गोली लिया, जब खत्म हो जाएगी भड़कवा, मेरे पर ना मिटा। जुल्म हो गया भाई, तू तो आदमी ने आदमी नहीं मान रही, तेरा पां तले के आ रहा है? अक और किते लाग जाऊं जाने? जाके दिखा, बताऊं तने। कौन है तेरा जितना बेशरम मैं? काकी। हाँ। के बात, आज तक कई दिना में दिखी घेर में। हाँ, देखिए, ब्याह में बेटी लिकड़ने कोनी पाई, छोरियां का भरोसा छोड़ दिया, सांग वांग देखे कर फैला रख्या। और मैं भी न्यू कहूँ, मखा इसे ब्याह में बिछड़ रहे हैं, कति बुरा हाल हो रहा है। अर मैं तो इसा रख्या करदी, सुई पड़ी पांदी। अरे ईब आड़ा माणस भी टोया ना पाता, इसा हाल बना रख्या जमा। ए काकी, कोई बात ना, ब्याह शादी के घर में नुए काम खिंड्या रहा करे, ईब संगवा लिए जब अपने ने। बेबे, जब मन्ने ही संगवाना होता, तो मैं यो हाल थोड़ा ही होण देती। पहली तो बात ही नौंदण चली गई, फिर यो ब्याह सिर पर आ गया, फिर ये छोरी आ गई, और फिर तन्ने बेरा ए सै। ब्याह के सांग में के के होया करै, आज यो रह गया, आज यो ल्याणा सै, आज लहंगा चुन्नी तैयार करवाणी सै। 70 ढाल की रस्म हो जा है और सारे दिन चले जा, छोटे छोटे दिन हो रहे हैं। अच्छा, न्यू बता, लाडू पूछे के? और सूट भी दिया था मन्नै तेरे देवर का ब्याह का नाम का। भिजवाया तो था काकी, फिर मैं तो न्यूए कहूँ थी, के जरूरत थी बता खर्चा करण की। ए बेटी, किमे फर्क ना पड़्या करै बहन खाल में। अच्छा, अरे, एक बात और सै। हाँ। वो तेरे चाचा ने बेरा ना काजल घलाई दी के ना दी? ना, वो तो कोई बात ना, रहण दे, बतेरा नेक दे दिया था हमने यार, बतेरा। मेरे तो इतना सुथरा सूट दे दिया था, इतना महंगा, उसमें सब किमे आ गया। किसी बात करण लाग रही सै? हाँ, और के, मैं न्यू कहूँ, बल्कि न मेरे देवर ने इब तो समझा कर राखी है, जुकर वो अपनी भाभी भाभी की पूछ राखै है, इब तो बड्डा हो रहा, बालक ना रह रहा वो। बेटी, भाभी भाभी के के न्यू कहा करै, पहले बड्डी भाभी आया करै तो उसे में मोह होया करै। अर यो तो इसा ल्याड़ा सै, माड़ा सा किमे हो जा सै। हाँ। कल रात की ये बात बताऊं तो है, हाँ। पेट में दर्द हो गया। हाँ। अर किते गयो, मैं तो सविता उठी जिद बेरा पाट्या सै। आई वो धड़कन है, देण लाग रही थी मैं तो उसनै शिव जी भोळे में पाणी। हाँ, मैं कहा, वो अमित उठ्या कोनी सै। बोली, माँ, थमनै बेरा कोनी के उषा का पेट में दर्द हो गया था। वो पथरी का दर्द इसा उठा सै बैरण के, मैं इनको सारा घर का मोर बणा दे सै। फिर वाए बात है काकी, पहले तो चल चाल जाती बात, इब अगले के भी बहू आ रही है, घर बारी आला वो भी हो रहा है, बाल बच्चे। किसी बात करै। के बेरा के सोचै अगली काकी, म्हारी सोच न्यारी है फिर भी, अर अगली काल नै किमे कह दे, किमे सोचै, घर न्यारे न्यारे पाटते वार नी लागै। तो न्यू बता मन्नै, बेटा सै, अर बेटा तै के मैं ऐ कहूंगी ये बात है। बहू नै तो समझा देवै, बहू समझा देवै कि न्यू बता भाभी भाभी करता, अर वा बहू पाछै पाछै हांडेगी, के सुथरा लागेगा? बेटी। पहले की बात तो न्यारी थी, चल तेरे मेरे बरगी थी, कह दिया करती भाभी की करे है ले पूछ। इस तरह वाली है ना, वाए कहा करै, भाभी बता करै देवरां नै, माँ कहंदी अच्छी ना लागै। म्हारी कड़ै देवर मानै था वो, वो तो उसे नै मानै एक नए। ए बेबे, गण कै गेल्यां पूजा सै, आपे कर लेगी अपणे बाले। वा तो जब करेगी ना अपणे कहण, जब अगला होगा उसके कहणे। ए री काकी, मैं तो अपणा करके समझाऊं हूँ। इब न्यू बता, घर में बड्डी तो तू ए है, तू समझाती अच्छी लागेगी कि म्हारे बरगे समझाते अच्छे लागेंगे? गाम में 70 ढाल की बात चाल रही है, और बाहर कोई किमे कहेगा, किसे का मुंह तो पकड़्या नी जा म्हारे पे। ठीक है सै बेटी, स्याणे आदमी कहा करै, गाम की बात बिटोड़े बता दें सै। और बदनामी होवै अपणी ए होवै इसमें, किसी और की थोड़ा ए बदनामी है। ना बेटी, जरूर ध्यान दूंगी। अरे तो मैं न्यू सोच रही थी किमे बात नै, अरे तो किमे मन्नै भी लागण लग गया। ना, तू ध्यान दे के देखिए काकी, अर मैंने को समझा दिए बहू नै। छोरे नै तो तू के कहेगी, बहू नै तो समझा ए सकै है। ठीक सै बेटी। और ले, मैं भी गोसे लेण आई थी, अर जाऊं, मेरी सासू तो बाट देखती होगी। ए, वा तो सै भी न्यू चिंडाल सी। और सर पर चढ़ जाएगी। जी बे, तो जा बेटी जा। और नाम ना लिए न्यू अक अनीता धोरै खड़ी थी। ना री काकी, कोना ल्यूं। हाँ, बात तो ठीक है। यो डीजे बेरा ना भाई, मैंने को ब्याह के हो सै, सिर फोड़ दिया जमा, गोली लेणी पड़ेगी मन्नै तो। भाई, बोलता क्यों ना? गूंगा हो रहा है, बोलां क्यां नै? गलती करके आया और फिर बोलां क्यों? ना, स्याणा ना बणै, खेत में जाके देख, गलती मैं करके आऊं हूँ। और कौन करके आओ भाई गलती? इसी के बात थी भाई, तन्नै क्यां तै रामधन का छोरा छेड़ दिया? अगले का तो खोट दिखदा कोनी, हैं? थोड़ा थोड़ा करके सारा डोला काट लिया, तड़कै नै खेत पे भी कब्जा कर लेंगे। तो डोला काट लिया तो इसके ऊपर तू उसनै काट के मानेगा के? तन्नै बेरा है उसके कितने लील पड़ रहे हैं। भाई, न्यू देख लिया कर, कम तै कम तेरा और उसका जात्तर एक सै के? रोज उलाहणा आवै तेरा, एक दिन भी कोनी टलता। मान जा ना, को तोड़ जागा तन्नै। ओ भाई, मेरे पे दब के ना रहा जा, अर इसी गुंजाइश है मेरे शरीर में, आप देख लूंगा तोड़नियां नै मैं। इतना बड्डा दाऊद बणण नै रहण दे, बेरा भी ना लागेगा। डट जा भाई, कि तम आपस में क्यों एक दूसरे दुश्मन हो रहे हो? मानता तो कोनी बाबू। तो मैं समझाण लाग रहा बेटा, आजकल का टाइम बहुत खराब सै, वारदात होण तै वार कोन्या। अरे तम रोज की रोज ये फोन, ये थप्पड़, ये हाथ में राखण लाग रहे, सारी चीज तम इनमें रोज पढ़ो हो। आज फलाणे यार दोस्त नै दारू प्या के उसकी गेल्या वारदात कर दी, आज चार माणसां नै मिलकर फलाणा उड़ै पकड़ लिया, उड़ै घिट्टी भींच के मार दिया। के बेरा भाई, कोड बा कौन रंजिश कर जा। अरे ले दे मेरे, तम दो बालक सो, दोनों लायक सो, नशे पत्ते तै दूर हो। वो दुनिया मेरे तै इतनी जलन लाग रही है, बनवारी का कुणबा क्यूकर फल फूल रहा है। तन्नै बताऊं, यो था गया गुजरा, इसका तो कालजा फड़फड़ावै है सारियां नै। गलत तू ही भारी बड़ी बात करै है। के किमे नूण गया हम दरियाओं को, मतलब मार के घेर जाएगा, किमे हरकत कर देगा। बेटा, मैं न्यू कोना कहंदा तू डरै है, मैं तन्नै न्यू कहण लाग रहा सूं, हाथी चाल्या करै, पाछै कुत्ते भोंस्या करै, हाथी कदे जवाब दिया करै। उन्नै न्यू बेरा है, ये मेरी जात जमात के मेरे लेवल के सै ना, उनकी गेल्या क्यों उलझेगा? जा तो तू किसे की गेल्या क्यों उलझ्या करै? अपणे काम तै मतलब राखै ना बावळा, किमे बण के दिखाओ दोनों भाई दुनिया नै। इस तै के बणू, 23 किल्ले बोण लाग रहा है एकला, बता, हैं? अर कसी चलाणी है, मन्नै कलेक्टर तो लागणा कोनी ना, अगर मेरी प्रमोशन रुक जाएगी ते मेरे पर नाराज आ किसे पे के ना। बाबू छोड़ ना, क्यों माथा पच्ची करण लग रहा है? इसकै कदे भी अक्कल कोनी आवै, कितना समझा देता है। काला अक्षर भैंस बराबर है, कितनी बीन बजा ले, नाचै कोनी। तेरै आ रही होंगी समझ में, हैं? अरे तू भाई सै के दुश्मन है, जा धड़ी घी दे आ रामधन का छोरा नै। खानाबदोश हो रहा, गरेवड़ा उन्ने कानी, बोले के कोनी समझ में आवे। चुप रहा कर। ओ भाई, ठीक सै। डट जा तू, फिर चुप रह। बाबू, मेरी बात सुन, छोड़ इन्हें। ओ बुआ ने संभाल ले एक बार, रूस रही है, ब्याह में कोनी आई, अर ना फोन ठांदी, लिया जाके। भाई, मन्ने कितने काम थे भाई, मैं क्यूकर जाके उसने लेके आंदा, फोन मन्ने करे दिए थे, कार्ड उड़े घाले दिया था भाई, इब उस तै पाछे बता मैं के करूँ, थारे दोनों रहने दे, ना हो तो ही ठीक सै, वो आंदे फिर जमीन वाला मुद्दा ठाओगी, समझ में आई? उसका असली रड़क इसे बात की है। अरे भाई, बूढ़ा दिमाग हो रहा है, दिमाग टहल लिया उसका। बूढ़ा कोनी, चातर सै वा। ठीक है, आंदे न्यू कही, हिस्सा दो मन्ने किल्ले में तै। तो भाई, कित्ते देगा तू? न्यू तोड़ के ना बगाया रिश्तेदारी ने। भाई, तम जुड़ के भी ना चल्या करे। अरे भाई, डट जाओ तुम दोनों, एक बात कहूंगा ना, दोनों उसमें तो एक जना हाँ भरेगा, दूसरा नाटे जरूर गा। तो एक जना नाटेगा तो दूसरा हाँ भर लेगा। दोनों बताओ, और बाबू, बात सूचक कर दिया, सब किमे कर दिया, क्या करना की देंगे जमीन बताइए, रूसी रहने दे, किमे काम कौन रहे उसमें तेरा? अरे तो जमीन ने छोड़, तू फूक ठा के पहले दी सके, इब कड़े देंगे। पर फिर भी भाई, बेटियां ने, बाहणा ने, बुआ ने रुसाया नहीं करते। थारे दोनों में तो कोई सच, भाई तू चला जा आज खेत में, मैं चला जाऊंगा। तू है, तेरी लाडली सै, तू है जाके लिया, मैं तो जानता कोनी ना। ठीक। कर ले बात, मान गया। भाई यो ना माना, तू मान जा भाई, तू चला जा। ये बहू ने ले जा, ब्याह में ना आई थी, बहू ने भी फिटा दिए। ओ बाबू, मैं तो ना जाऊं और ना ही बहू ने लेके जाऊं, ठीक सै? मेरे बस की कोनी, तन्ने ल्याणी हो तो लियाइए, मैं तन्ने बताऊं था, फोन कोन ठांदी वा, रूस री सै, मना ले अपनी बेबे ने। और मैं मेरे गल गया। ठीक सै भाई, कोई बात ना, दोनों हाथ हला जाओ। अरे कोई एक आधा काम कर भी लिया करो, बाप कह दे तो, पर ना, बाप के साला लाग गए है। बस, अपना काम बनता, ऐसी तैसी कराए जनता। चल भाई बनवारी, तू है, चल संभाल बेबे ने। आ गए थम? आ गया। किस टाइम आए? बेरा भी ना लग गया? इब्बे आया था बस। अच्छा, रोटी घाल ल्याऊं? ना, रहने दे, रोटी कोन खांदा, सिर दुखा मेरा। सिर दुखे है? फिर दवाई ले लो। और ले ली दवाई, कोनी असर होंदा। दबा दूं? ना, रहने दे। नू के आराम होगा? रोटी घाल ल्याऊं तो रोटी खा के। कोनी खांदा मैं, हो जाएगा आराम मेरा, सो जा तू आराम तै। ठीक है। सुणदी कोनी, एक बार कही होड़ी, दूना दर्द करण लारी। सविता, सोई कोन तू? बैठी बैठी सोगी। मन्ने तो बेरा ही ना लाग्या। इब हो गया थारे सिर में आराम? हाँ, मेरा आराम है इब। सारी रात होगी थमने करवट पलटते ने, तो मन्ने तो नींद ही ना आई। मन्ने सोची कि परेशान हो रहे होगे। जे इतनी दिक्कत हो रही थी तो दवाई लिया और। दवाई लिया था, आराम तो ना आया, फिर तू क्यों दुखी हुई? सो जा यार तू आराम तै। अच्छा, थारे तो सिर में दर्द हो रहा है और मैं आराम तै सो जाऊं। पागल आली बात ना करया करें। अरे जे घणी दिक्कत हो रही हो ना तो दवाई ले आओ। मेरे तो सारी रात ना देखे गए थम। ना, मैं कती ठीक हूँ। ठीक है, नहा लो फिर मैं रोटी बना लूँ। ठीक है तो। सुना है के? लिया रोटी? जाऊंगा फिर, बाहर होण री। टाइम भी घणा हो गया। के बात? घणी भूख ना लाग रही है कुछ? के बात हुई भाभी? रोटी बना खा के जाऊंगा इबे। अच्छा, तावले दीखगी तने भाभी। थारी तो भाभी दिखूंगी तने, लुगाई जो आगी तेरी। भाभी, लेकिन बता कोई फायदा कोनी। मैं मेरी जिंदगी में खुश हूँ और मेरी लुगाई गेल है। जे तने यूं ए दिन दिखाना था, तो मेरी गेला रिश्ता क्यों जोड़ा था तू? अरे तो फिर होगी गलती, इतना सोचनी चाहिए ना, मेरा ब्याह हो गया तो मैं उस गेला खुश हूँ। तो पहले ही करवा लेंदा ब्याह, मन्ने थोड़ी नाटी थी। तू तो इब्बे भी नाटे थी, इब्बे भी ना होने दे थी मेरा, तू कदे होने भी ना दे रहे। मैं नू कहूँ। हाथ छोड़ दे, हाथ लाने की जरूरत नहीं है। आज पाछे तेरा मेरा रिश्ता भाभी और देवर का है। और नू क्यूकर खत्म हो गया? मैं नू, हाथ छोड़ दे, अच्छी बात नहीं रहेगी। मैं नू कहूँ जा। घर में नाश होंदी ओड़ी बाहर नहीं लगेगा, बता दूँ हूँ। अरे के चाल रहा सै यो? किमे कोन चाल रहा बा। तो फिर न्यूए गाम ते तमाशा दिखा रखा है, ओड़ ते आवाज आने लग रही है। के तमाशा दिखा दिया? के हाथ हूथ का जिक्र था यो? किमे हाथ का जिक्र कोन था। मैं इनको छोरा बातां ना घुमावे, सीधा होके बता दे। बताण लाग रहा ना माँ। ओ भाई, के बात होगी? क्या तेरी माँ के ऊपर दंगालण लाग रहा है? कोई बात भी हुई होगी? माँ पे कोनी दंगालदा, मन्ने अपनी काना सुनी है ये बात है कि मेरा हाथ छोड़ दे, इसने हाथ पकड़ रखा था छोरे का। के बात सै भाई? बहू। बतांदे कोनी ये। अरे कोई सा बतावैगा किमे? बाबू, बताणा की किमे बात कोन्या है, तुम तो खामखा सिर पर चढ़ रहे हो। तो फेर या तन्नै क्यों कहण लाग रही है किमे हो? क्या तो कोन्या किमे बात है? कित गए वे वादे तेरे? क्या के वादे? चुप हो जा। बात सुण रे, बोलण दे इसनै। के बात सै बहू? बाबू, बस मैं तो नुए कहूँ थी, अक सविता नै घर नै भेज दो। घर नै भेज दो? क्यों? अरे बेटी, इसनै दिन के होए इस घर में आए, मन्नै खुल के बता बात के है? बाबू, इसकी कोई जरूरत ना है इस घर में, अमित का ध्यान खातर मैं हूँ। हैं? के कहण लाग रही सै तू? अमित का ध्यान के चाल रहा अमित यो? भाई, किमे कोन्या चाल रहा, दिमाग खराब हो रहा है भाभी का तो। अच्छा, दिमाग खराब भी मेरा हो रहा है? नहीं, मेरा हो रहा है, अपणा लोग नै संभाल लेने, इसका रख ले ध्यान, यो खेतां में पड़ा रहे। मन्नै यू कोन्या चाहिए, तू चाहिए है। हरामजादी खानाबदोश तू, आए गए घर आगी, माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन्या तेरै? क्या की शर्म करूं? क्या की शर्म करूं? इस घर नै माटी मिलाण लाग रही सै। बेशरम। हैं? बोल दी थोड़ी, सोच ले रे पहले, के बोलण लाग रही हूँ मैं? ये लक्षण दिए थे के? तू तो बोले ही ना, तेरे तै नाटी थी, मन्नै ब्याह ना करे, यू टंटा जो होणा ए कोन्या था। ये कही और ना यू दिन देखणा पड़ा रे। तू भी फालतू बोलण लाग रही है, यही करता है। कोई मारे तो क्या होगा भाई? कोन्या जाऊं, कित जांगी मैं लिकड़ कने? और क्यूकर जागी? एक बात बता दे बहू, तन्नै तो कम तै कम, चलो कोई नहीं होता, बालक सै, गलती तो इसने भी कर राखी है, पर तू तो इसतै बड्डी थी दर्जे में भी, अर भाभी तो माँ समान होया करे। अरे देवर, तन्नै बालकां की तरियां मानना चाहिए था, तन्नै इसके ऊपर बुरी नजर रखती है ना। कम से कम न्यू तो सोच ले, मेरे घर की, मेरे खानदान की इज्जत का क्या होगा? हैं? अरे यो सब दिन खेतां में पड़ा रहे, आज तक तन्नै किसी चीज की कमी नहीं होण दी। जोड़ पे तन्नै खर्चा मांग्या, खर्चा दिया, पैसा। या ए बात सै बाबू, ये सारा दिन खेतां में पड़ा रहे है, मैं किसके सहारा जिंदगी काटूं अपनी? फिर तन्नै यो ही पाया के बुआ? न्यू कर, ये दो जोड़े हाथ है, जो तेरी जिंदगी कटे ना, उड़ै काट लिए और लिकड़ जा इस घर तै, समझ में आई? ये शर्म। मन्नै कोई जरूरत कोनी। आगे से रख ले, सुन रखी है तेरी मन्नै, ठीक है? माफ कर दो ना जी मन्नै। भाई, बाबू। अरे गद्दार तू, जयचंद, माड़ी मोटी शर्म लिहाज कोनी आई तन्नै? तेरा भाई का घर उजड़वा दिया तन्नै, हैं? बाबू, यो घर इसनै मुबारक रै भाई। अर मैं चाल्या, अपणे खेत में टेम काट लूंगा मैं तो मेरा। भाई, मन्नै माफ कर दे भाई, जो भी गलती हुई ना, अनजाणा में हुई है, माफ कर दे भाई। हरीश, अरे कित जागा इब? भाई। कोन्या आवै, मैं जाणू सूं इसनै। ठीक गया है, अर उड़ै खेत में रह लेगा, उड़ै मेरा बेटा राजी सै। लेकिन इस घर में तन्नै सत्यानाश कर दिया मेरे घर का, मेरा घर पाड़ दिया। पर मैं के करूं? देखे है ले, मैं उस दिन जै तेरी बात के ऊपर भरोसा कर लेंदा ना, अर तो आज के दिन यो दिन नहीं देखणा पड़े। अरे पहला फूक देता मेरा मुंह माथा, अक तू घर के मांय गलत चाल रहा है, कम से कम तेरा तो परथा ना करता मैं। बाबू, मैं गलत कोन्या था, गलत मैं कर दिया। भुगत, भुगत ही। वो छोरे नै संभाल ले जाके। उड़ै रहूंगा मैं खेत में, बता दिए, इस घर में आज पाछै मेरा जी नहीं रह। रह लो तुम सारे आड़ै। माँ, एक छोटी गलती कारण सारा घर पाट गया। वो तू देख बेटा, मन्नै के कहण लाग रहा है। तो मैं कहण लाग रहा ना माँ, मन्नै गलती ना करी, भाभी खुद गलती करवावै थी।